संगवारी हो, ज्ञान वो फल है, जेला एके दिन में नहीं खाए जा सके, लेकिन अगर ओकर छोटे-छोटे टुकड़ा करके एक-एक दिन एक-एक टुकड़ा खाए जाही, तो आराम से कतनोन बड़े ज्ञान ह धीरे से आदमी के अंदर आ सकथे। आज के हमर मन के दो लाइन अंग्रेजी में है, "Hell is empty and all the devils are here. Hell is empty and all the devils are here," by William Shakespeare. बहुत बड़े कवि, नाट्यकार और लेखक रहिस हे अंग्रेजी साहित्य के विलियम शेक्सपियर ह। वो दो शब्द कहे हे अपन लेख में, "Hell is empty and all the devils are here." मतलब, जो नर्क हे, वो खाली हे और जतना भी राक्षस हे, ओमन यही मिलही तोला। कहावत एकदम सही है कि हमन नहीं जानन कि मरे के बाद हमन ह स्वर्ग में जाथन या नरक में जाथन। एकर से अंग्रेजी हमन सीख सकथन। हेल के अर्थ होथे नरक, एम्प्टी के अर्थ होथे खाली, ऑल के मतलब होथे सभी और डेविल्स के मतलब होथे राक्षस। तो पूरा लाइन के मतलब हो जाथे, "Hell is empty and all the devil." हमन ये समझ सकथन कि जीवन ह सिर्फ धरती में है, जीवन के बाद का होही, कहाँ जाबो, तेकर बारे में हमन नहीं जानन। यानी कि जितना भी अच्छा और बुरा आदमी है संगवारी हो, वो सब्बो ह इंचे हेबे। एकर से हमन और भी चीज सीख सकथन। हेल के उल्टा होथे हेवन, एम्प्टी के उल्टा होथे फुल और ऑल के उल्टा होथे सम। डेविल्स के उल्टा होथे एंजल्स। एंजल्स मतलब होथे देवदूत, या हमन जेला भगवान बोल सकथन।